जै डुग्गर, जै मां डोगरी। साथियो, में साहिल अखनूरिया, अखनूर दा रौह्ने आह्ला। अज्ज तुं'दे कन्नै किश गल्लां शेयर लगा करन ते कन्नै तुसेंगी कविता बी जरूर सनाङ। जि'यां कि तुस सब दिखदे ओ कि मान सम्मान ते बिल्कुल बी निं रेह् दा। और अज्जकल दी जनरेशन गी पता गै निं कि इज्जत केह् होंदी ऐ ते मान सम्मान केह् होंदा ऐ। इस विशे पर में अपनी इक डोगरी कविता लेइयै आया। मेरी कविता अगर शैल लग्गै ते जरूर लाइक बी करेओ, शेयर बी करेओ ते कमैंट बी करेओ। और मेरा चैनल बी सब्सक्राइब करना नेईं भुल्लेओ। चलो, तुसेंगी लेई चलचै अपनी कविता उप्पर, जरा गौर फरमाएओ। अज्जकल दे जमाने गी कोई शर्म नेईं रेही दी, जेह्ड़ी ही शर्म ओह् बी पेई गेदी नर्म। जेह्ड़ी ही शर्म ओह् बी पेई गेदी नर्म। अज्जकल दे जागत मां प्यो कोला निं डरा दे, चंगे न उं'दे मां प्यो जेह्ड़े उं'दियां गल्लां जरा दे। मां प्यो किश बी गल्ल आखन, जागत होई जंदे गर्म। अज्जकल दे जमाने गी कोई नेईं शर्म, जेह्ड़ी ही शर्म ओह् बी पेई गेदी नर्म। करी लैओ मां प्यो दा मान सम्मान, उ'ऐ सारें कोला बड्डे साढ़े गुरु ते उ'ऐ साढ़े भगवान। मां प्यो दी सेवा कोला बड्डा नेईं कोई धर्म। अज्जकल दे जमाने गी कोई नेईं शर्म, जेह्ड़ी ही शर्म ओह् बी पेई गेदी नर्म, जेह्ड़ी ही शर्म ओह् बी पेई गेदी नर्म। अग्गें पिच्छें दिक्खो कुतै लब्भा दा निं आदर, अग्गें पिच्छें दिक्खो कुतै लब्भा दा निं आदर। जेह्ड़ा करदा सारें दी इज्जत, उ'ऐ सारें कोला बड्डा ब्हादर। अज्जकल दे मान सम्मान सारें कोला बड्डा धर्म। अज्जकल दे जमाने गी कोई नेईं शर्म, जेह्ड़ी ही शर्म ओह् बी पेई गेदी नर्म। जै हिंद, जै डुग्गर, जै मां डोगरी।